जमारिन जोहार अरा जय मूल निवासी। नीम एरा लगदर इन्नला ईरान अरा इजरायल अमेरिका ही मझी नू लड़ाई मना लगी। एकदम दमदार तरीका ती ईरान लगातार हमला नना लगी। ईरान ही जे उर्बस रहचस, जे मुखिया रहचस खामनेई साहबस, आसिन लौचर चिच्चर। अदी ख़ोख़ा नू एरार एकासे ताबड़तोड़ हमला नना लगनर। और खास करके खाड़ी देश नू निंग्है जेतना भी अमेरिकी जे ठिकाना रहचकी चिआ, एसन कि अमेरिका देश तर तम्है ठिकाना कमचका रहचर, तम्है ऑफिस कमचका रहचर, तम्है एयरबेस कमचका रहचर, तम्है इसुंग ही छाड़ना मदका मशीन रहचा। असन गुट्ठी उर्मी अड्डा लगभग लगभग जमा अड्डार तहस नहस नंजर चिच्चर। ईरान ता जेतना भी मिसाइल रहचा, जमा अदिन लौते लौते अदिन निंग्है कुहुड़ कुहुड़ नंजर चिच्चा। तो नीम इत्तु ती एन्दरा समझारआ लगदर कि एन्ने कोहा युद्ध मना लगी, ई युद्ध ती नीम एन्दरा समझारदर? तो ई युद्ध ही मतलब हिके कि जेतना भी नम्है देश नू चाहे तो गोट्टा राजी नू कोहा कोहा नेता मंत्री बन्नर, चाहे तो आर कोहा कोहा पद पोस्ट नू ओक्कोनर, अबड़ार तम्है अपराध नन नुड़आ गे, तम्है जे गलती नंजकर रअनर अदिन नुड़आ गे, आलर ती मल एथरआ गे, तमन दव एदआ गे, का जे ओन्टे दिखावटी मनी मला, आ दिखावा गे, का तमन बछाबआ गे, आर इन्दा कोहा कोहा आलारिन लड़ाई नन्ता लगनर। नीम अख़आ ओंगदर कि जेतना भी कोहा कोहा नेता मंत्री रअनर, आर तम्है अपराध नन नुड़आ गे, तम्है गलतिन छिपाबआ गे, कोहा कोहा दंगा फसाद नन्तानर, कोहा कोहा धार्मिक दंगा नन्तानर, जातीय दंगा नन्तानर, कोहा कोहा बम विस्फोट नन्ता लगनर, कोहा कोहा फसाद नू आर चइल कानर, का निर्दोष आलारिन are jail होअनर कानर, और आर तम्है गलती, तम्है अपराध नन एकासे नुड़नर। तो एन्ने डोनाल्ड ट्रम्प्स, जे कि अमेरिका ही मुखिया हिकदस, नेतन्याहूस, आस इजरायल देश ही मुखिया हिकदस, इबड़ार एतना हरामी आलर हिकनर, एतना मलदव आलर हिकनर, एका ओरतार कि दुनिया नू आतंकवाद ही जड़ हिकनर इबड़ार। तो इबड़ार एतना खतरनाक काम नंजकर रअनर कि जेतना भी अक्कुन ईरान देश नू एतना हमला मंजकी चिआ, बाकी जे भी मुस्लिम देश रई आद गा अमेरिका ही ओन्टे ढांगर हिके बा। लेकिन ईरान देश एन्ने मल रहचा, औंगे आर निंग्है इज्जर केरर और लगातार निंग्है कोनो जेतना भी अमेरिका ही जेतना भी ठिकाना रहचकी चिआ जमा निंग्है लौचर पस्सार की निंग्है बिगड़ाचर चिच्चर। लेकिन नीम एरदर हन कि नम्है देश नू हूँ कोहा कोहा जे नेता मंत्री रअनर चाहे कोहा कोहा पदधारी आलर रअनर, आर तम्है गलती नुड़आ गे कोहा कोहा अपराध नन्नर, कोहा कोहा दंगा फसाद नन्तानर। धरम ही नामे ती उर्मी उल्ला आर दुई ठू समुदाय, तीन ठू समुदाय नन एक दूसरार गने भिड़ाबअनर चिअनर और ताम बछरनर कानर। औंगे आलर गे जेतना भी आलर रअदर नीम, एंग्है वीडियो नू एरा लगदर चाहे तो मेना लगदर नीम, जमार नीम कटी कटी सोचके कि नम्है देश नू हूँ जे कि अपने आप नन कोहा कोहा नेता मंत्री समझरनर, अबड़ार एन्देर एन्देर नन्तानर। नमन आर नम्है मझी नू बरनर की, बअनर की आर एन्ने रअनर, आर एन्ने नना लगनर, आर नम्है धरम नन एन्ने नंजर चिच्चर, आर धरम बदली नंजर चिच्चर। नम्है धार्मिक अड्डा नू आर एन्ने एन्ने गलती नना लगनर, नम्है धरम ही विरोध नू बआ लगनर। एन्ने बाच बाच नम्है मझी नू बरनर की नमन आर कैर खीस नू सजनर और नाम आ कैर खीस नू बरअर की नाम दूसरा समुदाय ता आलर ही विरोध नू नाम हुरमी प्रकार ही अपराध नना गे तैयार मनदत कादत, दंगा फसाद नना गे तैयार मनदत कादत, आर ही संवैधानिक अधिकार ही विरोध नना गे तैयार मनदत कादत। नाम अबड़ा नेता मंत्री ही बहकावा नू बरदत की उर्मी रकम ही गलती नना गे तैयार मनदत कादत और नाम कभी भी मल सोचदत कि नाम गलत नना लगदत। लेकिन नीम अक्कुन औंदा कोहाँ लड़ाई मना लगी, नम्है भारत नू लड़ाई मंजा और एतना कोहाँ कोहाँ गलती मंजकी रई, जैसे कि गुजरात दंगा, मुजफ्फर दंगा, इसन कंधमाल दंगा, का मणिपुर दंगा, इबड़ा जमा नेता मंत्री तम्है कुर्सी बछाबआ गे, तम्है अपराध नन नुड़आ गे, मने रकम ही इबड़र दंगा फसाद नन्तानर। औंगे एका ओरतर दंगा फसाद ही कत्था कमनर, दंगा फसाद नन्ताना ही बात नन्नर। आर ही नमा गे चिन्हना हिके और आर ही एन्दरा गलती नर नुड़आ बेद्दनर, अदिन नमा गे बेद्दना नंजना हिके। और बेगर सोच समझ ही नमा गे कभी भी दंगा फसाद नू का गैर संवैधानिक नलख मल नन्ना हिके। और नमा गे संवैधानिक आचरण नू काना हिके, तब नम्है उन्नति मनो। मन्ता बारी एन्नेम नमन जमा नेता मंत्री धरम ही नामे ती भिड़ाबअतेर ओर, जाति ही नामे ती भिड़ाबअतेर ओर, क्षेत्र भाषा ही नामे ती भिड़ाबअतेर ओर, और नम्है उन्नति मा मनो, लेकिन नेता मंत्री ही एकदम जमका के उन्नति मनो। नाम गरीब के गरीबीम रही कालोत, गरीबी नू पैदा मनोत, गरीबी नू खेओत कालोत। लेकिन नेता मंत्रीर मालामाल मनते कालोर और नमन उर्मिला बहकातेर ओर, झूठ बातेर ओर, ठगतेर ओर, धोखा चितेर ओर। बओर की 15 लाख रुपया चिओम बाचार, लेकिन 15 लाख रुपया मल चिच्चर। एन्ने नलख नन्तओम बाचार, लेकिन आ नलखन मल नंजर। एन्ने चीज कमतओम बाचार, लेकिन आ नलखन आर मल कमचर। तो नमन नेता मंत्रीर एतना धोखा चिअनर, एतना नम्है गने ठगनर, एतना नम्है गने आर मलदव व्यवहार नन्नर, और आर नमन उन्दुल समय बरई वोट घोना ही खनर बरनर की नमन उल्टा सीधा कत्था कमनर, दारू चखना चिअनर, और नाम आर ही बहकावा नू नाम चइल बरदत कादत। एन्ने ती आर नमन उर्मिला इस्तेमाल नन्नर, और ताम उर्मिला मालामाल रअनर, सुखी जीवन उज्जुनर, और नम्है उर्मिला दुखी जीवन नुम नम्है उज्जुना खेना मनी, और नमा गे उर्मिला बढ़िया जिंदगी मल ख़क्खरी। तो नेता मंत्रीरिन बुझुरा, जेतना भी अगुवर रअनर बुझुरा कि आर एका अपराध ही चलते नमन धरम ही नामे ती भिड़ाबआ लगनर, जाति ही नामे ती भिड़ाबआ लगनर। तो इबड़ा कत्थन बुझुरना हिके, समझरना हिके। अगर नेता मंत्रीर ही अपराध नन नुड़ना ही नलख नू अगर नीम हूँ शामिल रअदर, होले अत्तु ती कटी बड़ा सोच बुझ ननके और अत्तु ती बहरी उरखा गे नीम जोर ननके। तो निमन वीडियो एरा गे जमारिन और होन जोहार अरा जय मूल निवासी।